बता हमरा के बुरबा का एकदम सफा बूझ ले बाटे। चला आउ तो वही तो इंतजार करत आनी खड़ी होके है नहीं। और ना आई ना तो गुस्सा करके चल जाए और दोबारा बोले तो कब्बो ना आए छिहत्तरी के बोलैला पे चल जाए बुढ़चो दी पता ए आ गइलू आवा बोला के तो हमरा के आधा आधा घंटा खड़ा करे के वही वही वैसे एने ओने खोजतानी तोरा के मुरई लेके हम हमरो के आधा घंटा हो गइल बा आइला। को बैलू हबे एने करी आइल हमरो ने करी वही पर से खोजतानी तोरा के। अच्छा वो सब छोड़ा मुरैया लेके आइल बाड़ू कि ना। अरे जाना तारू भौजी पहुंचे दवा 10 लेके आइल बनी। देखा तो ये देख अरे बाप रे बाप रोकत है क्या देख ल ठीक ए तू तो देखते आवत तारू ना अब हमरा के देखे दा। बाप रे बाप हाई देख एकदम टेढ़ मेढ़ बा ना दीदी मार बुढ़चो हमर दीदी याद आवता है जाना दीदी आवत ई कहता नी केकरा से मंगैलू हा केकरा से मंगाई ए केकरा से मंगैलू हा ए यार से अपना मंगाईनी है पहले हम पेल के आवत नहीं तब तू ले जी ना आधा तू इतना घुसा ली है सामने खड़ी होके आधा हेने से हम घुसाएम। सही कहता अरे मुरई के नु चिथरा चिथरा उड़ा दे हम बाप रे बाप मुंह में पानी आवता है तना बाटे एतना बा खेत ना फैली ना होई हो। हाँ हाँ एंगैया होई देखिए बाप रे अब तो करो से मोटा हमरा के चाहिए ई तो सकबे ना करी ए बुढ़चोदी इतना बड़का कोनो के बूढ़ होखेला इतना बड़का होखेला। हाँ ठीक बा बनाओ तोर बुढ़ इतना बड़का बानू ना हम तोर बुढ़िया आज हम फाड़ देता नी ले बुढ़चोदी सुना ना। हाँ आज है मुरैया हमरा के दे दिया ठीक बा।